छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। देवउठनी एकादशी के परब म प्रदेश के मुखिया अउ राज्यपाल प्रदेशवासी मन ल दिए हे बधाई। सीएम बघेल एकादशी म तुलसी विवाह ल बताए हे मंगलकारी, त राज्यपाल सुख समृद्धि के करे हे कामना। प्रदेश म धान खरीदी ल लेके राजनीति हे गरम। कांग्रेस अउ भाजपा दूनों पार्टी हे आमने-सामने, दूनों एक दूसर ऊपर मढ़त हे आरोप। कांग्रेस ए मुद्दा ल लेके केंद्र ल घेरे जात हे दिल्ली, त भाजपा करत हे जेल भरो आंदोलन के तैयारी। नगरीय निकाय बर अप्रत्यक्ष प्रणाली के खिलाफ लगे याचिका ल लेके बोलिस मंत्री टीएस सिंहदेव। अप्रत्यक्ष चुनाव म कोई व्यवधान नहीं, कोर्ट जाए के हे सबला अधिकार। प्रदेश भर के बिजली उपभोक्ता मन के सुविधा बर मोर बिजली ऐप के करे गई शुरुआत। एक क्लिक म बिजली ले जुड़े जम्मो जानकारी होही प्राप्त। ऐप ले नवीनतम बिजली बिल, बिजली बिल के भुगतान के स्थिति, बिजली बिल के बंद के शिकायत, खपत के पैटर्न, सबके मिल सकही जानकारी। गूगल प्ले स्टोर ले करे जा सकही डाउनलोड। बलौदाबाजार के शासकीय स्कूल मदरा के शिक्षक मन ऊपर छात्रा मन लगाए हे गंभीर आरोप। स्कूल म प्रायोगिक परीक्षा के नाव म छात्रा मन ले करे जात रहिस अश्लील हरकत। बात ला दबाए बर छात्रा मन ला करे जात रहिस मजबूर। प्रदेश म भूख ले गाय मन के मौत के फेर आगू आहे मामला। रायपुर ले लगे भरेंगा भाठा म तीन गाय के भूख ले होए हे मौत। आवासीय परिसर म रखे गए रहिस मवेशी, तीन गाय के हालत अभी हे गंभीर। बिलासपुर हाउसिंग बोर्ड कॉलोनी के स्वास्थ्य केंद्र विभाग के लापरवाही के चलते अब तक नइ हो सके हे शुरू। 2 महीना पहिली सीएम बघेल करे रहिस उद्घाटन, अब तक नइ हो पाए हे इलाज के शुरुआत। प्रतापपुर म फेर होइस खबर के असर। स्वास्थ्य केंद्र के नर्स द्वारा पइसा के लालच म अवैध रूप ले गर्भवती महिला के इलाज करे जाए ले पेट म ही बच्चा के मौत के मामला म होइस कार्रवाई। न्यूज़ 36 म प्रमुखता ले देखाए गए रहिस खबर। कोरबा जिला के मोतीसागर पारा म एक महिला ह एक युवक के संग मिलके अपने ही ससुर के जम के कर दिस पिटाई। पिटाई करे वाले महिला अउ युवक के खिलाफ पुलिस कर ले हे केस दर्ज। उड़ीसा ले गांजा लेके आवत दू तस्कर मन ला पुलिस करे हे गिरफ्तार। गिरफ्तार तस्कर मन ले 30 किलो गांजा करे गए हे जब्त। सूचना मिले के बाद भिलाई गोल मार्केट वैशाली नगर म घेराबंदी करके पुलिस करिस कार्रवाई। जब्त गांजा के लगभग 1,80,000 जताए जात हे कीमत। कबीरधाम समेत पूरा छत्तीसगढ़ अंचल धूमधाम से मनावत हे छोटे देवारी। देव उठनी तिहार अंचल म जगह-जगह होए हे गौरा गौरी के स्थापना। तुलसी पूजा बर बाजार म गन्ना, बिही, चना भाजी के खूब रहिस मांग। सीबीएसई 12वीं प्रायोगिक परीक्षा अउ 10वीं के प्रोजेक्ट अउ इंटरनल असेसमेंट बर नोटिस कर दिए गए हे जारी। एहा 1 जनवरी ले 7 फरवरी तक चलही। उहें, स्किल विषय अउ वोकेशनल कोर्स के परीक्षा 15 फरवरी 2020 ले होही शुरू। सारंगढ़ रोड म बड़े भंडार स्थित कोरबा वेस्ट के पांच मजदूर मन ल कुचरिस ट्रक। हादसा म दू मजदूर मन के मौका म ही होगे मौत, अउ के हालत हे गंभीर। पुलिस के द्वारा लाश अउ घायल मजदूर मन ल अस्पताल ले जाए गइस। तेज रफ्तार ले टक्कर मारे के बाद ट्रक घलो थोरकन दुरिहा म जाके पलट गे। दुर्घटना के बाद चालक ट्रक छोड़ के हो गइस फरार। सांसद रेणुका सिंह सीएम भूपेश बघेल ऊपर साधे हे निशाना, कहिस, धान मुद्दा ला लेके भूपेश बघेल करत हे नौटंकी। त जयसिंह अग्रवाल केंद्र सरकार ला खुला चेतावनी देत हुए कोयला सप्लाई बंद कर दे जाए के कहिस बात। राजधानी रायपुर स्थित एम्स के सर्वर रहिस ठप, न तो काटे जा सकिस पर्ची अउ न मिलिस जांच के रिपोर्ट। घंटों मरीज मन ला होइस परेशानी, आसमान ले गिरे अउ खजूर म अटके जइसे होइस स्थिति। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र 25 नवंबर ले होए वाला हे शुरू। सत्र ला लेके मुख्य सचिव दिहिस अफसर मन ला जरूरी हिदायत, आवश्यकता ला देखत हुए अवकाश ऊपर लगाए हे रोक। 11 नवंबर के सीएम हाउस म आयोजित होवइया पिछड़ा वर्ग क्षेत्र विकास अउ अनुसूचित जाति विकास प्राधिकरण के बैठक होइस स्थगित। अपरिहार्य कारण ले बैठक ला स्थगित करके दिन म करे गए हे परिवर्तन। पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी व्यवहार न्यायालय पेंड्रा रोड पहुंच के धन सिंह कुंवर के खिलाफ मानहानि के दर्ज कराए हे मामला। खुद ला आदिवासी नइ करार देहे के खिलाफ करे हे दावा। अगस्त 2019 म कुंवर सिंह मीडिया के समक्ष करे रहिस अजीत जोगी के विषय। कृषि विश्वविद्यालय मड़ई कार्यक्रम म छात्र मन के बेरहमी ले पिटाई के मामला म भड़किन छात्र। प्रबंधन के आश्वासन के बाद हड़ताल ला छात्र मन करिन स्थगित। कुलपति के आए के बाद करे जाही फैसला। बिलासपुर के सकरी तहसील ऑफिस म घूस लेत हुए महिला क्लर्क रंगे हाथ धराइस। रिकॉर्ड दुरुस्त करे के नाव म किसान ले करे रहिस 10,000 के मांग। एंटी करप्शन ब्यूरो के टीम रंगे हाथ करिस गिरफ्तार। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूँ झन जाहा, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।